जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 2 बजत हे अउ हमन जाथन तखतपुर घूमे बर। घूमे बर नहीं जाथन संगवारी। एखर बर चप्पल लेहे ल जाथन, काबर के एखर चप्पल ह टूट गे हेवय, अउ सैंडल भी हे, जूता भी, जूता हेवय, सैंडल अउ चप्पल ले तेन मन टूट गे हेवय, त एखर बर चप्पल लेहे जाथन, अउ हमन थोड़ा बहुत घूम भी लेबो, है ना? देखा, है ना? अउ एला बहुत दिन के अम्मा भी कहत रहिस, पापा भी कहत रहिस, ले ले चप्पल ले ले। पैसा पाए संगवारी में है क्या? चप्पल ले ले अउ टी शर्ट ले ले कहिके, लेकिन नहीं ले रहिसे। अब आज जाथन त आज ली के नहीं, ये जाने। त संगवारी हो, चाउर बेचे ह, तेखर पैसा मिलिस हे, त मैं सोचे हंव कि चप्पल ले लिए जाए वो पैसा। बाप रे, एखर कस पैसा, एखर कस पैसा तो कोई नहीं धरे होही। जोड़तिस ना, तेखर पास ना लाखों करोड़ों रुपया रहितिस। जोड़तिस ता। नहीं जोड़े, तेखर ले बस नहीं, है ना? खाए पिए मस्त कर देथे। छोटा बच्चा तो ओखर मन ना काजल तो लगा रहे, फिर पाउडर वाउडर लगा दे, तो ओकर छोटा बच्चा हूँ नहीं सके के रोवत हेवय। तो चलो चलथन हमन ना, अउ फिर मिलबो फिर तखतपुर में, है ना जी? एती बर हे दीदी, चिंटू अउ भैया। भैया सब आही, तो टाइम लगथे। 9 बजे छुट्टी थोड़े होथे पगला। ओती जाबो। हमन पहुंच गए तखतपुर, अउ भैया गए अभी एटीएम, है ना? अउ हमन बाहर में वेट करत हन तीनों जन। अंधेला अंधेला कैसे आथे? नहीं, एती बर अंधेला नहीं रहा। ओकरे बाद। वो देख चिंटू। क्या मस्त हवा आ रहा है। क्या मस्त हवा आ रहा है। एसी लगे ओकर अंदर में तो हवा आ रहा है। देख के वहीं पे रहोगे बेटा, वहीं रहोगे? हाँ? देख उधर तेरा दोस्त है सामने। वो देख कुत्ता बैठे ना तो डरा के। पाके लेगा और पाके लाओ। पाके नहीं पाके। चलो, ओती देखाबे अब तो। 4 नंबर। तो संगवारी हो, चिंटू ये मेर देखत हे छतरी, अम्ब्रेला। चले में क्या होगा मेरा गुजारा? कौन सा लेगा? गुजारा नहीं होगा। कौन सा वाला लेगा? पसंद आया? देख लेबे। बढ़िया है ना, बाजी भी बढ़िया है। 40 के नौ जोड़ी दी, मतलब 20 के चार जोड़ी दी, से कैसे? संगवारी हो, अभी हमन आए गुपचुप खाए बर। चल बैठ इसमें। क्या खाएगा? लाडो? ये कई घंटा मोटिया ही है। खाऊंगा और माजा भी पीऊंगा, माजा भी। माजा नहीं मिलेगा। बस गुपचुप खाएंगे। नहीं, मैं चाट खाऊंगी। सूखा खा ले। पानी डाल के खा ले। पानी डाल के खा ले। अरे, एक ठो में सब डलवा देबे, एक ठो में अपन मत डलवा दे। ले ना, अब देखा बे, इसने ऊपर ऊपर में बैठे कैसे। और मैं खा लियो चाट, मैं गुपचुप नहीं खाए हूँ। एती बर चिंटू खात हवय अउ पानी भी गिरत हे ओती बर। माँ, तुहर मामा, दीदी अउ भैया गे हवय खाए बर ओदे। कैसे लगथे चिंटू? ये वाला माजा नहीं, वो वाला माजा। नहीं, इनके यहाँ यही वाला, यही मिलता है। छोटे बच्चे के लिए रहता है। हाँ। ठीक है, वो बड़े बच्चे के लिए रहता है। छोटे बच्चे हो ना। अरे, हमन आ गेन घर अउ हल्का हल्का पानी गिरत हे, लेकिन हमू थोड़ा थोड़ा बस भीगे हैं, ज्यादा नहीं भीगे हैं। ये ज्यादा भीगे तो नहीं है तो चलात रहे। त मैं नहीं पीहा, कोन हाँ, चलइया मन ज्यादा भींगे हे, हमन बैठइया मन कम भींगे हे, कम भींगे हे। चिंटू तो दे पटकू में ढक दे रहे ओकर मुड़ी ला। मुड़ी मत भींगे कहिके। अउ कपड़ा मन कोढ़ाए हे। ए मन ला घरियाय ल पड़ही अउ टीवी चलत हे। तो चला अब चेंज वेंज कर लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। एकर मुतियाई ला देख ला, कइसे करत हे तेला। डोजर के वजन ला बढ़ावत हे बुलडोजर के। अपन हिसाब से बने बताए हव, गुरु दक्षिणा वाले गुरु अइसे कहिके। अब मैं बतात हव, सुना। कान फुंकवारत हन नहीं, गुरु ओ मंत्र दे रथे, ओ गुरु दक्षिणा देथन, ठीक बताए हे, उही गुरु तीसरा वाले, वो मार्गदर्शन बताथे। जइसे ब्राह्मण के रूप म, बाम्हन गुरु बनाहा त ब्राह्मण के भेष म रही, अदर समाज के गुरु बनाहा त अदर समाज कस रही जी। त एमा कोई जात पात के ये नहीं हे, जेन अच्छा ज्ञान देवत हे, शिक्षा देवत हे, वही ला गुरु बनाना अनिवार्य हे, है ना भाई? त बाम्हन के रूप म गुरु आ रहिस हे, ओसने ब्राह्मण के रूप म भगवान भी आ रहिस हे, त हम गुरु के जरिए ही हम भगवान ला जाने हन। त एक ठो श्लोक हे, पढ़े होहू, गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागूं पाय, बलिहारी गुरु आपकी, गोविंद दियो बताय। त गुरु महाराज हमर आहे कहिके मस्त ओला फूल कांस के थारी निकाल के ओकर चरण ला धोवत हन। अउ वो खड़े बइठ महाराज कहत हन, त ओला हमर वो गुरु ददा ही बताए हे ओला कि ये भगवान हे कहिके। त पति पत्नी के बीच म कोई अइसे मन मुटाव मत रखिया, बेटी बेटा हुआ। एक समय के बात रहिस हे कि भोलेनाथ ह माता पार्वती अपन भ्रमण म निकले रहिन हे। त पार्वती ला कहत हे, भगवान ह सीता के हरण हो गे रहिस हे, त अपन रोवत गावत जइसे भी रहिस होही, बनवास अपन काटत चले जात रहे, खोजत खोजत सीता माता ला। त महादेव भगवान कथे, "पार्वती हमर आराध्य देव हे, प्रणाम कर ले," कथे। त महादेव तो प्रणाम कर लिस, अउ जगत जननी माता हे, वो सोचे लगिस कि आराध्य हे कथे, ओकर पाँव परत हे, अउ महूँ ल कथे पाँव परे ल, त काबर हमर आराध्य होही? ये तो अपन पत्नी के वियोग म अपन रोवत गावत हे। अइसे कहिके त महादेव तो चल दिस दूरिहा। माता पार्वती ओकर परीक्षा लेहे बर सीता के रूप धारण कर लिस, जगत जननी माता हे, अउ ओकर परीक्षा लेहे बर रहिस हे। अउ जइसने राम भगवान हे तिरियावत गिस ओकर तीर म, तइसने प्रणाम माता कहिके माता पार्वती के पाँव परत हे। ओ समय सती रूप म रहिस हे। ओ समय सती रहिस हे माता पार्वती हे। त पाँव परिस ओला, ओ जान डरिस के ये जगत जननी माता, ये सती हे, अइसे कहिके। त फेर भगवान ह बताए रहिस हे, त भई ओकर एमा नइ चलिस ना, ओकर परीक्षा लेहे बर कहिस, त ओही में ले अपन ओह दिल म नइ बिठा के रखिस माता सती ला, कि मोर बात ला नइ माने कहिके। मोर आराध्य देव हे, प्रणाम कर ले कहे, त तहे उसने तइसने समझे, अइसे कहिके ओकर ले तहाँ चले गए। चले गए, तहाँ ओकर मइके म यज्ञ होत रहिस हे, त ओमन ला दुनों ला निमंत्रण नइ रहे, राजा दक्ष घर। तो मोर महादेव के स्थान ह खाली हे, नइ पूछे हे, अइसे कहिके अपन बात विवाद होइन, अउ अपन वही अग्नि कुंड म समाधि ले लिस सती ह। अब आज के किस्सा कहानी अतके तक, अब बाद म तुंहर मामी अउ कुछु कुछु वही म लगाही।